तो यहाँ पे बनथे सबसे फेमस भेल। एक आध दिन झारे ल जाबो छोटे मंदरस, एला त नहीं झार सकन, काबर नहीं त हम्मी मन ला झार दिही है। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बज रहा है सुबह के 9:30 और हम जा रहे हैं अभी अंजोरा कंप्यूटर चलाने, कंप्यूटर क्लास। फिर चलेंगे उसके बाद दुर्ग। अभी हम लोग पहुंच गए अंजोरा, अब जाएंगे यहाँ से गुरुकुल। ये है अंजोरा का चौक। तो अभी हम पहुंच चुके हैं अंजोरा गुरुकुल और चलेंगे अब अंदर। तो चलो चलते हैं अंदर। बिक्कट समय प्रयास करे के बाद अतनी लिखाइस हे। और भुला गेन हमन हिंदी इंग्लिश टाइपिंग ला। और अभी भाई ल तो याद हे सब, हा देख गदागद लिखत हे भर दे। तो अभी हो गए क्लास खतम और चलथन अभी बैंक, बैंक के काम कराथन। हम चले दुर्ग की ओर, पुलगांव पुल। अब हम जा रहे हैं महमरा की ओर से। काफी सुंदर गांव महमरा नाम से ही जाने जाते हैं। चल बोल। हमार आगे आगे चलत हे डायमंड भाई मन हे। तो गाइस, आप मन देख सकते हो यहाँ पे पानी चलत बहुत ही सुंदर। ए डाहन ला दिखा रहा हूँ, ये पानी नीचे, नीचे एरिया ला। गाड़ी के नीचे रे, गाड़ी के नीचे। हाँ, देखो मछली मारते हुए मछुआरे लोग। अरे हो, आप मन देखो मोर गोड़ धोए जा। ए दाई, स्कूल लगे हो। काफी सुंदर दृश्य। हाँ, ओला दिखा, ओला दिखा। देखो बाइक को किस तरह सर्विसिंग कर रहे हैं। धो रहे हैं। ये मछुआरे लोग नीचे में यहाँ मछली पकड़ा तो का करत हे? कितने मछुआरे लोग, देखो बहुत सारे मछुआरे हैं इधर। ये अपना भोलेनाथ का मंदिर, टंकी बहुत बड़ा। जेसीबी ऑपरेटर। ये दुर्ग जाने का रास्ता महमरा की ओर तरफ से। लोग गंजपारा पहुंच चुके हैं, काफी भीड़ लग रहा है इधर। ऊपर है पुलगांव और इधर से महमरा का संगम होता है यहाँ पे। मेन चौक दुर्ग का। हम लोग पहुंचने वाला है कुछ ही देर में बैंक, जो बैंक के काम से ही आ रहे हैं हम लोग दुर्ग। पहुंचने वाला है ये और पहुंच चुके हैं हम लोग यहाँ बैंक, जो काफ़ी भीड़ लग रहा है। फिर भी हम अंदर घुस के हम काम को निपटाएंगे आज। हम लोग निकल चुके हैं बैंक से। बहुत कड़ी मेहनत के बाद हमारा काम सफल हुआ। भाई, चलो चलते हैं अब अपने घर की ओर। अपन यहाँ से चलेंगे जहाँ से आए थे, महमरा रोड से। पानी का और मजा लेंगे एक बार जाते समय उनका। तो अभी हमन आ गेन अंजोरा, अउ खाबो हमन भेल। रवि भाई बनवात हे। तो यहाँ पे बनथे सबसे फेमस भेल। तो अपन मन बना रवि और मैं, रवि को मिल गया, मोला मिलने वाला है। तो खाथन, तो पहले टेस्ट करथन रवि और मैं। चल दिखा, पूरा मजा लेथे भेल के रवि ह। तो गाइस, अभी हम खा चुके हैं भेल, बहुत ही मस्त और बहुत ही स्वादिष्ट बना था। अब चलेंगे अपन घर। अभी आए हैं हम लोग प्रमोद फैशन। और इधर देखो इसको, गुमशुदा मनखे ला देख, काला देखत, बड़ देर के देखत हूँ, समझ नहीं आते। दीदी, काला देखत जी? मोला? साले मोरे डाहन ले देखथे भैया। जाऊँ, जाऊँ। अरे, तेरा हाथ कहाँ चल दिस जी? तो गाइस, मैं यहाँ दुरुग ले आए के बाद सीधा लेट गे रहेंव, काबर थक गे रहेंव, एकर वजह से थोड़ा हरारत लगत रहिस शरीर ह। तो अभी मैं यहाँ टहले ला हूँ ए डहान, जो हरियाली बढ़िया पानी गिरे हे तो हरा भरा दिखत हे सबो कोती ह एदे। तो देख सकथो चारों मुड़ा मस्त हरा भरा लगत हे। पेड़ मन में आहा दे बड़े बड़े मंदरस बइठे हे, आहा दे। एक आध दिन झारे ल जाबो, छोटे मंदरस, एला त नी झार सकन, काबर नहीं त हम्मी मन ला झार दिही हे। तो ये डहान बनत हे हमर घर फरा रोटी। जोरों शोरों से रात के जुगाड़, जो थोड़ा से भात बच गे रहिसे, ओकर अपन फरा बनात हन, तो खाबो। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो गाइस, अभी आ गया हूँ मैं घर और अभी करेंगे हम ड्राइंग। तो ये व्लॉग हम यहीं पे एंड करेंगे, क्योंकि ज़्यादा लंबा हो जाएगा तो आपको भी मज़ा नहीं आएगा। तो कल मिलेंगे नेक्स्ट व्लॉग के साथ। तो इस वीडियो को लाइक, शेयर, कमेंट जरूर करना और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर देना। मिलते हैं कल नेक्स्ट व्लॉग में सुबह 8 बजे। तो thank you for watching, bye.